वक्त मौजूद आहियां गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज सकरण में, जिते जी प्रिंसिपल मतलब खालदा परवीन चन्नड़ साहिबा थैलेसीमिया में मुब्तला ॿारनि जे लाइ ब्लड डोनेशन कैंप जो एहतमाम कयो आहे, जिते केतिरी न्याणी जेको आहे रत जो हथियो बि ॾिनो आहे। इन सां सहकार कयो आहे थैलेसीमिया पेशेंट वेलफेयर सोसाइटी ऐं होप वेलफेयर ट्रस्ट पारां। अचो त मैडम खां बि पुछूं था ऐं शागिर्दाणे खे पुछूं था वधीक उन बारे में छा था चवनि। आहे थैलेसीमिया बीमारी के बारे में हिकिड़ी अवेयरनेस ॾियणु। ये सादिक साहब जिन पहिरें आया ॿारनि खे अवेयर करे विया। हिन बीमारी जे बारे में काफ़ी मालूमात ॿारनि खे मिली ऐं ॿारनि खे जेको आहे सो इन ॻाल्हि में मोटिवेट कयो वियो त हिन बीमारी में जेको असां ॿार डिॼनि था त असां ब्लड ॾींदासीं त असां सां को मसइलो थी वेंदो। अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे। ब्लड ॾियण सां माण्हू जी सिहत जेको आहे सो बिल्कुलु उन ते को बि असरु नथो पवे। ऐं हीअ जेको आहे सो ॻाढ़नि जुज़नि जी हिकिड़ी बीमारी आहे। ॿारनि खे इहो सम्झायो वियो ऐं इहे जुज़ा जेको आहे सो हुनजी 120 जेको आहे सो ॾींहं उमिरि हूंदी आहे। ऐं इहे जुज़ा वरी नई सही माण्हू खे जेके जुज़ा ठही था वञनि ऐं माण्हू बिल्कुलु सिहतमंद रहे थो। ऐं ब्लड ॾियण सां जेको आहे सो माण्हू बिल्कुलु सिहतमंद रहे थो। अहिड़ी का बि शइ कान्हे त ब्लड ॾियण सां को असां सां को अहिड़ो मसइलो थींदो। ऐं हीअ बिल्कुलु हीअ बीमारी जेका आहे असां हिकिड़ी लाइलाज बीमारी आहे ऐं उन में इहो आहे त माण्हुनि खे अवेयरनेस न आहे। हींअर इहो बि ॿारनि खे ॿुधायो वियो आहे त जीअं तव्हां जूं शादियूं थियनि थियूं या शादियुनि खां पहिरें गवर्नमेंट बि हिकिड़ो लॉ पास कयो आहे त पंहिंजी टेस्ट जेको आहे सो ज़रूरु करायो। जेके जीअं असां जीअं नवां ॿार ॼमनि या न्यू जनरेशन जेका हुजे सो बिल्कुलु उहा जेका असां सिहतमंद हुजे। मां एतिरो के घुर्जे त शादी खां पहिरियां इहा टेस्ट करायो। ऐं अॼु असांजे गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज में कैंप लॻी आहे थैलेसीमिया जी। मूं रत ॾिनो आहे, मुंहिंजी दोस्तनि बि रत ॾिनो आहे। तव्हांखे बि घुर्जे त रत ॾेई मतिलबु इन बीमारी जे बचाव लाइ रत ॾियो। ऐं केतिरा ई माज़ूर वेचारा ॿार आहिनि उन्हनि खे रत ॾियो। तव्हांखे घुर्जे त रत ॾियो ऐं इन्हनि मासूमनि ॿारनि जी ज़िंदगी बचाए सघो था। तव्हांजी माना हथ में आहे। महिरबानी। हेलो अस्सलाम वालेकुम। मां गुलाम मुर्तज़ा मेमन, मां पाण थैलेसीमिया जो मरीज़ आहियां। आज असां सकरन डिग्री कॉलेज में आया आहियूं। मूंखे 15 ॾींहं ब्लड लॻंदो आहे। मां पाण थैलेसीमिया जो मरीज़ आहियां ऐं हिते अॼु असांजी भेणूं रत ॾियनि पियूं, न्याणियूं रत ॾियनि पियूं ऐं इन्हनि जी रत जी वजह सां अॼु असां हली सघूं था ऐं असांखे रत मिलंदो त असां अॻिते हलंदासीं, न त असां जो मतिलबु कुझु आहे कोन। थैंक यू वेरी मच। पेरेंट खां पंहिंजी औलाद ताईं फैलिजे थी। असां तव्हांखे इहा अपील था कयूं त पंहिंजी शादी खां पहिरीं इहा टेस्ट ज़रूरु कराइणी खपे त जीअं इहा बीमारी ॿिए कंहिं ॿार खे न फैलिजी सघे। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो गुलशाद मोहम्मद इस्माइल उन्नड़ आहे। मां गवर्नमेंट गर्ल्स कॉलेज जी आहियां ऐं मूं मतिलबु ब्लड ॾिनो आहे ऐं मां मैम जी घणी शुक्रगुज़ार आहियां त उन्हनि खे इजाज़त ॾिनो असांजो ब्लड ॾिनो वियो आहे। ऐं असां ॿियनि खे अपील कयां थी त जेका थैलेसीमिया जा ॿार आहिनि उन्हनि खे मतिलबु खून ॾियनि, उन्हनि जी ज़िंदगी बचाइनि। देखो, मेरा नाम लारिब असलम अंसी है। हमारे कॉलेज में यहाँ पे कैंप लगाई गई है जिसमें हमारा ब्लड लिया जाता है, ब्लड टेस्ट करवाए जाते हैं, हमारा ब्लड लिया जाता है तो किसी थैलेसीमिया के बच्चे को हमारा ब्लड डोनेट किया जाता है। और ये एक सवाल अतिया है जिसे हम देते हैं, अपना माल वगैरह का देते हैं, तो हमें ब्लड देना चाहिए, किसी की मदद हो सकती है। तो इसीलिए यहाँ पर कैंप लगी हुई है। अगर किसी को ब्लड देना है तो वो जाके ब्लड दे। और अब तो ये रुक तो नहीं सकती, इसका कोई इलाज नहीं है, तो इसलिए हमें शादी से पहले टेस्ट करवा लेने चाहिए। लेकिन जीअं त तव्हांखे ख़बर आहे अॼु थैलेसीमिया जे बारे में कैंप लॻी आहे। थैलेसीमिया हिकु अहिड़ी बीमारी आहे जंहिंमें रत ठहंदो ई कोन्हे को। त हाणे इन बीमारी खे कंट्रोल करण लाइ असांखे छा करणु घुरिजे? तव्हांखे त इहा ख़बर आहे माइनर ऐं माइनर थैलेसीमिया जॾहिं मिक्स थींदी आहे त उनजो जेको पेशेंट थींदो आहे उहो मेजर थैलेसीमिया जो पेशेंट थींदो आहे। इन लाइ असांखे छा करणु घुरिजे त शादियुनि खां अॻु में ॿारनि जी टेस्टूं कराइणु घुरिजनि त थैलेसीमिया मेजर जेका आहिनि न उहे घटि थियनि। ऐं ॿियो हिते हींअर कैंप लॻी आहे डॉक्टर सादिक साहिब जी तरफ़ां हिते कैंप लॻी आहे थैलेसीमिया जी। तव्हां हिते फ्रीअ में टेस्टूं थियनि पियूं। जेको रत ॾियणु चाहे ऐं रत ॾियणु फी सबिलिल्लाह सदका जारिया बि आहे। जे तव्हां रत ॾींदव त तव्हांजो अजर हिते त कोन मिलंदो पर तव्हांखे आख़िरत में उन जो अजर मिलंदो। ऐं जेसि ताईं उहो शख़्स ज़िंदा हूंदो तव्हांजे ईमाननामे में खाते में सवाब पे लिखिजंदो। थैंक यू। गर्ल्स कॉलेज सकरन असांखे अॼु ख़ुशी थी आहे त साईं डॉक्टर सादिक सियाल साहब जे महिरफ़त असांजे इन गर्ल्स कॉलेज में कैंप जो एहतमाम थियो आहे। असांखे राति इतला थियो, असां इन करे मैडम खालदा जे तावन सां असां कैंप जो मुकमिल तौर ते असां सां तावन कयोसीं
ऐं असां पंहिंजे गर्ल्स खे सभिनी खे असां मोटिवेट कयोसीं। डॉक्टरनि जे 2-3 ॾींहं अॻु में असांजे कॉलेज में डॉक्टर सादिक सियाल साहब पाण ख़ुदि आयो, साईं काज़ी सनाई साहब, उन्हनि ॿिन्ही तकरीरूं करे असांजे ॿारनि खे मोटिवेट कयो। प्रोफेसर मोहम्मद ख़ान किरियो, एक्स प्रिंसिपल गवर्नमेंट डिग्री कॉलेज सकरन। सभ खां पहिरीं त आउं ही थैलेसीमिया कैंप जेकी लॻी आहे उन में मैडम ख़ालिदा प्रिंसिपल साहिबा ऐं उनजो टीचिंग ऐं नॉन टीचिंग स्टाफ खे एप्रिशिएट कंदुसि ऐं मुबारकबाद ॾींदुसि जंहिं हीअ कैंप लॻाई आहे। छाकाणि त ही कैंप असांजे अवेयरनेस जे हवाले सां तमामु ज़रूरी आहे ऐं गर्ल्स कॉलेज जहिड़े में जिथे लॻी रही आहे त हिते जूं नियाणियूं इन ॻाल्हि खे जेकॾहिं सम्झंदियूं सुहिणे नमूने सां, उनखे ख़बर पवंदी त इहा थैलेसीमिया छा आहे, कीअं थींदी आहे, उन लाइ पहिरीं जेकी टेस्ट ज़रूरी आहे उन में ही अवेयरनेस हिते ॻाल्हियूं ॿुधियूं थैलेसीमिया पेशेंट वेलफेयर सोसाइटी जे उहिदेदारनि जूं ऐं गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज जी प्रिंसिपल मोहतरमा ख़ालिदा परवीन चन्नड़ जूं ऐं रत अतियो कंदड़ न्याणियुनि जूं, जिन ॿुधायो त असां हीअ अॼु इंसानियत जे जज़्बे तहत जेको आहे ब्लड डोनेशन कैंप सां ताउन कयो आहे त जीअं असांजो रत जेको आहे उहो थैलेसीमिया जे ॿारनि खे लॻायो वञे। ऐं हिननि इहा बि उमेदु ॾेखारी त इंशाअल्लाह ज़रूरत पवण ते आईंदा बि असां थैलेसीमिया जी ॿारनि जी रत जे अतीअ जी सूरत में मदद कंदा रहंदासीं। काज़ी जावेद सनाई, इबरत न्यूज़ सकरन।